हे सखी बोल, काहे खातिर फोनमा कैनी है? की बात होली तोरा? घरे पर सखी है बीड़ी बनाई। की कहनी के घर में बीड़ी बनेमी? काहे बीड़िया बनेमी गे? की होले रे बीड़िया बनेमी तो बीड़िया बना की करमी तो? पटनवा में पियावा के पढ़ाई। आगे पूछबे तो कोई पटना पीवा पढ़ेबे गे। आगे पीवा पढ़ेमी पटना में बहुत पैसा लगो है, पैसा कहाँ से लेमी? घर तो घटतई रुपैया नैहर से मंगैबै। अच्छा, घर तो रुपये तो नैहर से मंगेमी तब तो ठीक है, तो करा लियो। मतलब कौन सा कॉलेज में एडमिशन करेमी तो कौन विषय से करेमी? साइंस कॉलेज में करेबै एडमिशन। अच्छा, पीवा तो साइंस में एडमिशन करेमी, लेकिन ट्यूशनी भी करावे पड़तो का? उसमें पढ़तो तो ट्यूशनी करेबो के करेमी ट्यूशनिया तो? पियावा के भेजबै हम तीन तीन गो ट्यूशन। आगे पूछवा ऐसे तो ठीक हो गए, लेकिन एक बात बोलिए, अभी तो मर्दवा के कमाए के नहीं उम्र हो गई है, पढ़तो कैसे? पढ़े के उम्र है, काम नहीं करेबै। अच्छा सखी, तोरा पढ़ाना तो पढ़ाओ, लेकिन झुमका सिकड़िया सब तोर बिक जतो सोनी पढ़वे में। बेच देबै सखी हे झुमका सिकड़िया। अच्छा सखी, पहले ही बता के अगर पढ़ा लिखा के तो अपन पियावा के एकदम नौकरिया लगा देमी तो? अपन बलम के लगैबै नौकरिया। अच्छा, अमन गुंजन के नौकरी तो लगा देमी, लेकिन वो दोनों के नहीं दिल नहीं दुखी, समझनी? अमन गुंजन के हम दिल नहीं दुखैबै। अच्छा, तो दिल नहीं दुखी तो अपन फैन लोग के कहने के हम चैनल में सब्सक्राइब कर देबे तो नेक्स्ट मजेदार कॉमेडी फिर से लेबे, समझनी? कर दें तो।